सभे मगहिया भाई बहन के भूलेटन काका के राम राम आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार खेलो इंडिया यूथ गेम्स 2025 के लेलन जायजा, दिलन आवश्यक निर्देश। अपन मन के बात में कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि पहलगाम पीड़ित सभे के भेटाए उचित न्याय। बिहार में विपक्षी नेता तेजस्वी यादव कहलन कि जे उनकर सरकार बनल त ताड़ी के शराबबंदी कानून से बाहरे कैल जाए। जेहल में मुलाकाती सभे के डिजिटल ब्यौरा रखे में बिहार देश में नंबर 1। ई बच्छर दशहरा 10 दिन के बजाय 11 दिन के होए ऐसा दरभंगा के पंडित जी लोग कह रहलन है। गायिका नेहा सिंह राठौर के खिलाफ FIR दर्ज कैल गेल है। ई देश विरोधी गीत गावे लेल कैल गेल है। तेज रफ्तार एगो स्कॉर्पियो NH 219 पर सियार भीड़ 4 गो दोस्त के रौंद देलक, 4 दोस्त के हो गेल मौत। मुंबई के ED कार्यालय में आग लगे से जरूरी कैकन फाइल जर के हो गेल खाक। जौन पाकिस्तानी अबले देश अपन न छोड़लन उ अपन देश भारत में अवैध विदेशी कहतन। जापान बिना तार के अंतरिक्ष में बनल बिजली धरती पर लावत। ईरान के बंदरगाह पर जे विस्फोट होलक हल ओकरा में मरे वालन के संख्या 28 तक पहुंच गेलक। कनाडा में एगो तेज रफ्तार कार भीड़ में घुस गेल जेकरा से 9 आदमी के है मौत के खबर। गया टनकुप्पा में रेलवे अंडरपास के मंजूरी भेटा गेल। गया जी के कैकन घर में गंगा जी के गंदा पानी आ रहा है। गया जी के 60% रेलवे क्वार्टर एकदम से बेहाल है। महाबोधि मंदिर के बौद्ध भिक्षुक सभे के गायन बाउल समूह के गिनीज बुक रिकॉर्ड में शामिल कैल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। IPL अंक तालिका में गुजरात सबला ऊपरे तब धोनी के चेन्नई सबला नीचे। कल मुंबई लखनऊ के तब बेंगलुरु दिल्ली के IPL में हरा दिलक। कोपा डेल रे कप बार्सिलोना रियल मैड्रिड के 3-2 से हरा के जीत लेलक। जहां तक मौसम के सवाल है अभी मौसम ठंडायल है, काहे से कि कल जहां तहां बरसल है पानी, चलल है आंधी। चल एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।